से बोलिए सरस्वती मैया की। Presented by famous music डायरेक्टर DJ अनुराग तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। कोइनी ऐसन जादू की नंबर 400 से पार भइल। तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद रहुए दया से कहली जिला जवर में नाम भूले न पाई माई हम राहु रहिए है सहन। डीजे अनुराग रहुए दया से कहली जिला जवर में नाम भूले न पाई माई हम राहु रहिए है सहन। तू चलो सपनावा हमरो ये महा पल भर में पूरा होई गइल। तू चलो सपनावा हमरो ये महा पल भर में पूरा होई गइल। कोइनी ऐसन जादू की नंबर 400 से पार भइल। तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजाने हमारे असोपास भइल। डीजे अनुराग म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद बीके बेदर्दी गावतारे गीतिया सही कृष्णा बसंत सूरज से बतिया कही बीके बेदर्दी गावतारे गीतिया अनिल के आहस सुनिए महा रहुए